ए भटियारी ना खा बाई हो गेलौ का ना दिखाई देव तू कि भतार बैठल बाटे आ झाड़ू से गार्दा उड़ले बारे ए निपुतरी त हमई कनी चंछीला के तही गार जात के बैठेला रे निपुतरी केकरा कहत रे निपुतर तो तू बारे 7 बज के चूरन खलु तब पूरा ना भेल ए हो गेल तैका गर्दा उड़ गेल त का हो गेल कथि तोनी से घोय घाय करे लगलु हां फेर हुआ चुपी 1 महीना से ये नैया रहलक त घर में घोय घाय होत लख एकर आज आवते नौटंकी चालू हो गेल देखा ता नीनू भाई जी हम नौटंकी कइले बानी भगवान हमरा कोखी में बाल बच्चा ना लिखलन त निपुतरी हमेशा लुली होले रहेला ए निपुतर बारे त निपुतर ना कहीं त काथी कहीं पुतर आके तोरा बाप के चूतर निपुतरी हमरा बाप की ना कहि नहीं खरी आई हमरा बाप कथि करे बोलो जी तो बाप कहत रे तो बाप पे जाम तोरा भाई पे जाम आउट तोरा मोर कत मैं ऊपर जाम निपुतरी भागा छोड़ ये हमर जूजी पकड़ा ना Enemy down. पुतरी साथ की छोटा में आग लगा दूंगी पुतरो मारा पुतरी मारा हाय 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 वो पुतरी को कखिया मारे दादा अब अपने मजाक चले मेरे दादा नहीं पुतरी पुतरी के ए थोड़ा ए चलो जी ए छोड़ ए ई दोनों दे आदमी कोट के मारे पर तैयार भेल बा ई साला आसमान में तरेगन की नता तारे की नहीं बारी ई दोनों भोसड़ी के झगड़ा छोड़ाओ के चक्कर में आर भरक गेल समझाओ अपना तेल बेली मेहरारू के हम तेल बेलनी बारी ना निपुतरा घोंघा के जामल बेसी लबर बोलन त काखे के केस धाके झूल जात ये हमर काख ना झाड़ धक लटक जा बाबू भाव में रह ज्यादा ताव ना देखावो ए काहे ना ताव में आई रे तोहर मेहरारुआ गाड़ उनको करी उ ठीक बा ये हम कहतनी तोहर मेरा का साथ हौ बाजी न एगो इतना गुमान छेरत हौ आ दुगो बाल बच्चा रही त तू और जुजी जाता चले ए सुनो ना भौजो तनी कम बोलो फायदा करी ना त लाशो गिरावे में टाइम ना लागी हां त गिराव लाश हमहु देख लेबा तनी कि तू बाप के देहल बारे की पंच के लेहल दोगला नीर के पुत्रा एक टुनी आवता देखत ना बानी हां तू दोगला होता से खड़ा होके खाली देखत रही मार के मुंह आली तो भैया अरे बाप रे अनि पुत्री मुंह आदिले दादा अरे पुती जान देले बरे दादा अरे बाप रे भैया मार देख के ना लगता कि सरवा अपन भैंसी बेचियो सो चुपचाप देख मार खत्म होके के इंतजार कर अजी वाला पुत्री पुत्री ओहो भैंसी बेचाई हाँ बेचाई देखो तनी कौन सरवा रोक लेता हां तो बेचाई तो दुगो हिस्सा लागी बचाओ ए बेच देबे तोरे घर में तो बेच देबे की बेच के दिखाओ हां तो तू रोक ले पा तो तू रोक के दिखावा हां तो तू बेच के दिखावा आपस में प्यार से फैसला करला लोगन वैसे भैंस को उचित दाम देवेला तैयार बानी सुनी ना जब भैंस के उचित दाम मिलते बा तो बेच के हटाई जब ले भैंस रही तो ले खियावे के हगवावे के मुतवावे के पटीदारी होत रही एकदम सही बात कहनी अपने के बोली कितना पैसा दिया हो 6000 भैंसी के नियाल बड़ा की नीलामी करी पहले ई तो पूछो भैंसी के जब गाय के बछरू का करता बाप रे बाप कथि कहिए भैया जी एगो भैंसा एगो गाय पोसले रहे पिछला अमावस के रात में भैंसा गैया के लेके भाग गेल हमरा लड़का के अनाथ कर देल रे दादा हाथ तोरी बहन के बड़ा दुख भरल कहानी बा सुन के बड़ा अफसोस भेल बोली आगे का विचार बा विचार का रही रउआ कहीं का कहे के चाहता नी कहे के मतलब ई बा कि जोड़ी तक केहू किनी ना अगर रउआ बेचे के बा तो हमनी 2000 रुपया देम 2000 में देखो मुंह ठेके दम बार ना दूध पिए के सपना देखे बार तो अब का 10000 रुपया दे दी 2 रंग की जोड़ा पैसा चाहिए भर जोड़ा पैसा गाँव मरा के नानू आवल सुनो ना ज्यादा उरेब ना बोला किने के बाद किने ना त जा यहां से ए काहे जास रे सौतीनिया सुनी ना सैया जी
जा भले भैया जी जितना देवे के उतना दी आ ले जाई भैंसी। हाँ तो एक बाप के पैदाइश हुई न तनी खुटुआ में से भैंसिया खोल के आ देखा दे। हाँ तो तूहे रोक लेबू। साजी के भैंसी बा, जितना तोहर हक बा उतना हमरो हक बा। भैया समझा लो मेहरारू के। हम का बार समझाई। ए चला हो, जिंदगी रही तो बहुत माल जाल किनाई या बेचाई। लार पल है लगी में गाड़ चढ़ले बार। चला चलो जैसन खानदान रही वैसन के माल जाल पोसाई दोगला दोगली सब। बाप रे भाई तनी पुतरा गरिया आवत माल भैंसी खरीदेल बा के अपन माई बहिन रे कुछो मिल के केने बा कुछो तो मिल बाप रे बाप उठाओ ना रे।